शुभ अवसर प्राप्त होते हैं। बार से पधारोड़ा सब संत नोखा राम धाम और नोखा मंडी हूँ जिता भी संत आयु वृद्ध, ज्ञान वृद्ध, त्यागी, तपस्वी, ज्ञानी, ध्यानी, सब संतां के भेखधारी भगवानां के चरणां में शत शत कोटि प्रणाम करते हुए आज री सत्संग रो आ मंगल वेला आनंद की वर्षा कराने वाला संत और जित्ती राम सभा बैठी है, आ सब ने हृदय हूँ मेरा राम जी राम महाराज। भाइयों, समय दियोड़ो हुवे ने, वो थोड़ो, वो दोरो गुजरान हुया करे। वो आपको आपका लक्ष्य तक पहुंचे जरा बेजा ही हिम्मत राखणी पड़े। अब सोचो, घंटा आधा घंटा के वास्ते आपां को टाइम आगे पाछे हो जावे तो भारी पड़े कोनी पड़े? आपने नॉलेज है ना बार, या करो न, आई कि नहीं आई, काई हुयो, काई नहीं हुयो, कई संकल्प विकल्प का तांता लाग जावे। अब सबरी ने भगवान गुरु महाराज मतंग ऋषि धाम पधारते समय कांपती हुई हाथ जोड़े खड़ी हुई सबरी माता कह रही है, प्रभु, मेरा तो आप ही एक आसरे, एक ही आधार और एक ही सब कुछ हा तो आप गुरुदेव हा। आप छोड़ जा रिया हो तो पछे मने अठे लारे क्यों छोड़ जाओ, मने भी साथे लेवता चालो। कि सबरी, आ ऐसी परंपरा है नहीं, कोई के कोई साथे आयो नहीं और कोई के कोई साथे जावे नहीं। ई वास्ते आया जिका जावसी जरूर, सबने जाणो एक दिन। आया सो जावसी राजा रंक फकीर, एक जावे चढ़िया सिंहासन, एक बंध्या जंजीर। जावणे का तरीका अलग अलग है। आसक्ति हूँ, काम हूँ, क्रोध हूँ, सेवा और नांव के द्वारा। सेवा माता पिता हूँ लेर गौ सेवा, साधु सेवा, दीन दुखिया की सेवा, पक्षियों की सेवा, प्राणी मात्र की सेवा, विश्व के मांय जितो जीवाणु है, जड़ चेतन सब की सेवा करण वालो और एक नाम लेण वालो भगवान को। नाम क्यां को लेवे? कि संत बेजा ही नाम लेवे, चालो दर्शन करवा चालां, दद चित होयोड़ा रे नाम के मायने। नाम में नामी भेद हो आंतरो और देरिया दूरां ने मिटा दीवे, एक हुगा, तदाकार हुगा, हैं? चालो दर्शन करवा चालां। गया नी जर बाग दर्शन करवा जर बैठा एकला ही जंगल रे मायने। वो राम राम करता, राम राम करता, पाल गोटी मारोड़ी, अंजलि बांध रखोड़ी गोदी रे मायने दोनों हाथां री। और तीन टूकां रो कोपिन बांध्योड़ो, एक लज्जा को गोपनीय स्थान को ढकणे रे वास्ते, एक कपड़ा रो कोपिन कोनी हो, वो तीन टुकड़ा कपड़ा जोड़ जोड़ करियोड़ो। जर बे दर्शन कर कियो, तीन टूक को कोपिन, अर बिने भाजी बिने लूण, पण जाके हरदा में रघुबर बसे, तो अब इंद्र बापड़ो कौन? ऐसा संत स्वामी जी महाराज फरमावता, बालपणा हूँ हरि भजे जग स्यूं रेत उदास। जन हरिया तीर्थ बारी आस करे रे, कद पधारी म्हारे हरि का दास। गंगा को गंगात्व प्रदान करने के लिए, तीर्थ को तीर्थत्व प्रदान करने के लिए, पवित्र को भी अति पवित्र करने के लिए, महिमा बढ़ाने के लिए होते हैं तो संसार में संत होते हैं सज्जनों। पण कुछ नहीं चाहिए कभी। स्वामी जी महाराज कांई कहता, कुछ नहीं चाहिए, न मान है, न मोह है, न लोभ है, न काम है, न क्रोध है, कठे आसक्ति नहीं है, किसी प्रकार को बंधन नहीं है। तो बस संतां रे वास्ते ए महिमा गाई गई है। और आज रो वो जको कांई है कलयुग है जका में तो आपां रे कांई है कि नाम ने लियो, संत है जको सारी शक्ति नाम में भर रखी है। दादू जी महाराज को नाम लेवणा को ढंग थोड़ो अलग अलग है, आपां थोड़ो सकाम भाव लेवां जाणे, वो थोड़ो दुख मिट जावे, अते दूसरो दो दुख और खड़ा हो जावे, जाणा ओ और मिट जावे तो आगे जा रो केवल केवल राम राम करां। अतेन संसार में बंध्योड़ो कोई कोई कामना आर और खड़ी हो जावे बिघन ने लेर। आपां देखां, आ इच्छा मिट जाए जरा आपां राम राम करां। ए इच्छाओं को सज्जनों तांता लाग्योड़ा है। गीता जी भगवान कियो 100 करोड़ पांस्यां में लटका हुआ जीव है। दादू जी महाराज यान की तपस्या करी बालपना में, हरि दर्शन दिया। उदाहरण है वाणी को, बालपणा में हरि दर्शन दिया, भगवंत बूढ़ल होय, नगर अहमदाबाद में दादू भजतो मोय। कठे मिलिया? कठे त्याग तपस्या समाधि में कोनी मिलिया, गृहस्थ चालता चालता ही मिलिया, क्योंकि वो भगवान का भगत था। आत्माराम में रमण करण वाला जीवन मुक्त महापुरुष हा। दादू गेह मांय गुरुदेव मिलिया, पायो मम प्रसाद, मस्तक म्हारे कर धरिया, दीक्षा आगम अगाध। दादू तो आदू भाई है। कांई कियो? दादू तो आदू भाई है, आजकल के नाय। रामचंद्र जी लंका में चढ़े, तब दादू दल के मांय। ऐसा दादू जी महाराज, वे केवे के बहु बंधन से बंधियो एक बिचारो जीव, अपने बल छूटे नहीं, दादू छुड़ाने वाला पीव। दादू जी साखी लिखी है, साखी को भावार्थ बताइयो, सरलार्थ हिंदी अनुवाद करियो है। एक बहुत साधु थे, बचपन में ही भजन करने वाले। साधु संग क्यां को भजन करता, एकाएक राम कहिए के साधु के संग। संसार की प्रीति कांई सुखिया, दे पड़े भजन में भंग। कोई मिली दोय तो तू मैं थोड़ी बातचीत हुई, आप कहाँ के रहने वाले हो, कहाँ से पधारे हो, क्या करते हो, किस संप्रदाय से दीक्षित हो, कहाँ आपका स्थान है, कौन आपका गुरु है, कौन सा आपका मंत्र है, आदि आदि वार्तालाप हो तो जरूर हुई जाए। तो ई वास्ते दादू जी महाराज के बालपणा में एकांत में रे रे हरि भजन करण आला। एक दिन को संयोग पड़्यो जको वाणी को अर्थ बताइयो दादू जी के, वो वृक्ष के नीचे बैठा, जेठ महीना की जको लू बाज रही, भयंकर धूप पड़ रही थी, कड़कड़ाहट करती, प्यास लागी। एक भूख और प्यास और एक नींद, तीन बाधाएं याण की है। पहाड़ में जार बैठ जाओ तो बठे ही आ जाए। पण ठा कोनी, नेरो आंतरे गांव कोनी, पाणी की सुविधा कोनी, भोजन की कोनी, बिछौना की कोनी। अत्ता बावळा है जको भी झट बैठ रे भी प्राणी के पहुंच जाए बाधा ले। एक रीस याण की है, क्रोध याण को है, जको आप कमजोर दीखी तो आई, अर लाटड़ो दीखी जर के नारायण, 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 कोई बात नहीं, म्हारी गलती होगी। त्राहि मां, त्राहि मां, बाप, बाप रे बाप, माई बाप। इण वास्ते सज्जनों, बठे है जको बा प्यास लागी संतां ने कड़कड़ाहट करती। एक माता जी ना गृहस्थी बाई, बा गंगा बेवती, कोई गंगा को स्रोत बेवतो, पाणी लावण रे वास्ते गयोड़ा। बांरा पतिदेव हा जकां रे कोष्ठ की यानी कोढ़ की बीमारी ही। बे नुवाय धुवान खुवान पुआन अन मलम पट्टी कर बांकी आंख मिली को मौको देख अवसर पार अर बे पाणी भरणे रे वास्ते आया। बीच रास्ता में गया जद संत कोनी अर आया जद संत बिराज्या। कियो बाई, प्यास बहुत लगी है, थोड़ो पाणी पाई दे नी। के रे बापजी, पाणी तो पाव देवती, पण म्हारा पति बीमार है, याण की स्थिति में बांने नींद रो अवसर देख मैं पाणी ने आई हूँ। पाणी पा देऊँ थाने, जब घड़ो आधो हो जाए, मैं ठीक ढंग से उतावली चाल कोनी सकूँ, अर विलंब हो जाए म्हारी सेवा में। और पास में गंगा को स्रोत बेवे, आप पी ने जाओ। के बेटा, मैं तो एक पांवडो नी चाल सकूँ, इतनी प्यास लागी है मने। जर कियो तू है नी मने पाणी पा दे, एक लोटो पाई तो एक वर्ष री तपस्या देऊँ, दो पीऊँ तो दो री देऊँ, तीन लोटा पीऊँ तो तीन री देऊँ, जिसूं थारो पति निरोग हो जाए। मरता क्या नहीं करता? आपत्ति काल परखी जावे, धीरज की, धर्म की परीक्षा होती है। अब है जको बा बाई के कोई बात कोनी महाराज, ज्यादा करियो तो पाणी पा दियो। पाणी पीन हाथ धो, सूर्य की साक्षी में कियो, हे भगवान सूर्य नारायण, आपकी साक्षी में माता वेंद्रो जित्तो पाणी पीऊं, बित्ती तपस्या कट जाणी चाहिए म्हारा जीवन में, म्हारो सदाचार, म्हारो संयम, जो त्याग पूर्वक जीवन जीऊं, और बहुत मूल्य में तड़प तड़प पर भगवान के नाम का मोती चुण्या हूँ, तो उनमें से वो मिल इनकी दरिद्रता और पीड़ा दूर हो जाणी चाहिए। संत तो बठे राम राम करबा लागा और बाई आगे गई जो परिंडा में वो घड़ो रख कर हर्ष दीनता पतिव्रता नारी की नहीं आयो। चरणां में बैठ के जकी प्रसादी आशीर्वाद रूप मने प्राप्त भई है, आ म्हारे पति रे चरणां में भेंट करूं हे भगवान। कहता ही टेम लागी शरीर कंचन हो गयो। अब वो बैठ्यो गूंगो बेरो, अरे बड़ा आश्चर्यजनक देख रियो, आ देखो, देखो, ये आया, देखो, म्हारे काई हुयो, थारे काई हुयो, जकी तो मने ठा ईज है, महापुरुषां री कृपा हुई और की नहीं हुयो। आ तो संतां री कृपा, मने तो ठा है। राम राम की तपस्या दी है संत, बीं कारण थारो कोढ़ झड़ गयो, थारो शरीर कंचन हो गयो। इणे वास्ते जर बो शरीर छूट्यो साधु रो, भगवान कन गया। कियो काई साधु आयगा? कियो आयगा, हंस वृत्ति में आया, पधारिया थारी कृपा हूँ। के हिसाब दे ही माफ कराई के, अब माफ काई कराई, माफ तो हर कोई आदमी करावे। लगातार आपने भूल्योड़ो बैठो हो, बरसां हूँ जन्म जन्मांतर को मोह रूपी नींद में सोयो है, अर ई काम क्रोध में उलझोड़ो, वो ही करावे माफ। तो मैं तो बापजी म्हारी जीवनी में समझ्यो, जद संतां को संग अर नाम लेवण ने ढूक्यो, जण कियो तू तीन लोटा पाणी पियो है, 3 वर्ष की तपस्या खर्च करी है, आजीवन में कितो जळ खर्च्यो रे, ओ ई कोनी चूके के। जब दादू जी महाराज के साधु री आंख्यां खुली रे, हूँ तो जाणियो, हूँ घणो ही धनी मोटो आयो हूँ, घणो ही कमाई करी हूँ। कियो आ धरती थारा पिताजी री थोड़ी बणायोड़ी, ई पर कितो घूमियो है, 100 बरस री आयु खर्च कर आयो है। एक तत्व पहली, दूसरो जल जीवन है, जल नहीं है, जल जीवन है। पावन लिए हुआ लिए। जी अब कोरोना काल के मांय वो कली को दूत आयो ना 19 में, 20 में, धमकी लगाई थोड़ी सी, थोड़ी धमकी लगाई। वो जो इनकम टैक्स वाला आज छापा मारे बे लगावे ना, बे धनी कांपे ज्यूं कांप उठ्या लोग, विश्व की दम घुटा दी सज्जनों। बी टेम सिलेंडर, गैस सिलेंडर काई भाव आतो, सुनी बोली आप। ऑक्सीजन मिले बिल्कुल फ्री फोकट में। वारो पवन चल रही है, रात और दिन खर्ची है, इरो काई हिसाब है? अन खायो बीरो काई है? वो आकाश है नीलम तणियोड़ो, वो अवकाश दिए बोलने की, दिशा शब्द ग्रहण करने की दिए, काई काई हिसाब दे। जरा हाथ जोड़ कियो भगवान, आपकी मर्जी वे ज्यूं करो। जब दादू जी महाराज के, बहु बंधन से बंधी और एक बिचारो जीव, अपने बल छूटे नहीं दादू, छुड़ाने वाला कोई पीव है। परमात्मा की कृपा हो जावे, दाता री अंतर्यामी री, तो जीव ने मुक्ति ज्ञान को पदार्थ सिद्ध हुया करे। ई वास्ते सबरी ने तो कह दियो भगवान, मतंग ऋषि कियो थारे है नी, मैं तो बठे जाऊं के बठे जठे भगवान है, बठे साकेत धाम है। ए तने जावणो कोनी पड़े, थारे अठे आवेला। भक्ति में कतो बतायो आंतरो, मैं तो जाऊं, मैं तो जठे भगवान है बठे मुक्ति पाने के लिए जाऊं। ए तने भगवान मुक्ति झोली में भरियोड़ा, माथा पर ऊंचोड़ा, ए थारे लेर अठे द्वार पर आवेला। वो है संत सेवा को प्रभाव और गुरु वचना में विश्वास। सज्जनों, भगवान वास्तव में पधारिया बठे। सब रोशनियां लगाई, घरां ने सजाया, संत आश्रमां ने सजाया, फलारी हा, नीरारी हा, जलारी हा, दूधारी हा, नीरारी हा, कई संतां 88 हजार सी एक वन में तापता, पूछता पूछता सबरी की कुटिया, कई जाणता कोनी अंतर्यामी याद, बहुत दूर ही बा कुटिया। अनवज्ञ हा भगवान, सर्वज्ञ आवे। परंतु फिर भी संत भीलनी की सबरी माता की महिमा बढ़ाते बढ़ाते वो भगवान एक भील जाति की जन्म लेने वाली, सबल जाति में जन्म लेने वाली सबरी माता की कुटिया ढूंढ ली भगवान। महिमा बढ़ाई है भगवान की। बोलो भगत वत्सल भगवान की। सज्जनों, भगवान को कभी भूख नहीं लगती है। यदि भगवान कुछ खाएगा, ए डूंगर को छैया चाहिजेगी भाकर को, तो कौन करेगा? अरे विश्व ने भरण पोषण करने वाला खाएगा तो कौन खिलाएगा? इसीलिए ये प्रेम की भूख है भगवान ने, भोजन की भूख नहीं है। कोई कहते कोई जूठा बोर खुआया, कोई कहते सबरी ने वो खुआया, जो खुआया, लेकिन ये प्रेम का पदार्थ था, इसलिए भगवान ने पाया है सज्जनों। स्वामी जी महाराज कदी फरमावता कि नीच नीच सब तिर गए, राम नाम लव लीन, जाति के अभिमान से डूबे है बहुत कुलीन। सज्जनों, भक्ति हो तो भगवान शूद्र की कुटिया पर भी जा सकते हैं, और भक्ति न हो तो दुर्योधन जियान का सोना का और चांदी का केरुआ का चमकता हुआ महल को त्याग कर और महाराज विदुर की कुटिया ढूंढते हैं। सज्जनों, दुर्योधन का मेवा त्याग्या, साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। प्रेम के वश अर्जुन रो रथ हाँक्यो, अर भूल गए ठुकराई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सज्जनों, द्रौपदी सुता भरी सभा के मायने बड़ी आकुल व्याकुल है, और महाराज जो आज तक कृत्य ई कलयुग में नहीं हुई है, वो वीर के साथ में हुई उन टेम रे माय। जबकि पांच पतियों की तरफ धर्मात्माओं की सभा में गुरु द्रोणाचार्य जी, कृपाचार्य जी, फिर गंगा पुत्र देवव्रत, शांतनु नंदन जी सभा के मायने धर्मात्मा विराजमान थे। पितामह भीष्म, उनकी तरफ, उनकी तरफ, चारों तरफ जोती रही। कोई बचाओ, ये लायक है क्या, ये योग्य है? जो हारे हुए व्यक्ति किसी वस्तु को दाव पर लगा सकता है क्या? ये नियम है? कोई नहीं बोल रहे, जमी कुचर रहे महाराज। हताश निराश होकर के महाराज आजानुबाहु, जो नींद को जीतने वाला सव्यसाची, दोनों हाथों से धनुष बाण उठाना, तरकश कस करके बाण चलाने वाले अर्जुन की तरफ देखती है, गदा घुमाने वाले भीमसेन की तरफ देखती है, धर्मराज युधिष्ठिर जी की तरफ देखती है, नकुल सहदेव की तरफ देखती है, सत्य की डोर से बंधे हुए पांडु नीचे गर्दन घुमाए हुए बैठे हुए हैं। हताश निराश होकर के पांचाली, कृष्णा, एक आवाज लगाई, हे गोविंद, हे गोविंद, खेंचे दुशासन चीर, आओ बनवारी। महाराज कोई नहीं सुनी, लेकिन भगवान एक क्षण की देर नहीं करी। वस्त्राकार हो गया, खेंचते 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 चीर ढेर सारा लग गया सज्जनों। और 10 हाथों की भुजाओं में बल था, वो थक गया, लेकिन वो 3 हाथ का चीर को नहीं उतार सके। लेकिन जिसको राम जी ढके, उनको कौन उघाड़ सकता है सज्जनों? वो गोविंद आकर के नारी एक सारी एक, सारी एक नारी है, नारी बिच सारी एक, सारी बिच नारी है। सज्जनों, ऐसा भगवान है। आज तक सज्जनों यां को मायरो कोनी भरियो, काई मायरो भरां न काई करां, पण जिसी है पाई यथामति शक्ति के अनुसार जार ऊबा रे जावां, कोई चोखी बात है। 56 करोड़ को खासा धनी बैठा होला, पैसा जोड़ियोड़ा, कतो भरियो सुणियो, 56 करोड़। घरों एक डोरो कोनी लेर निकलियो, घर की गाड़ी कोनी, साथ चालबाळो कुटुंब कबीलो कोनी हो, नाती गोती रिश्तो कोनी हो। जका के याण को मायरो भरियो, आज ही लोग पेट भरे गाय गा, 3-3 दिन को, 5-5 दिन को मायरा को आयोजन राख राख, वाह रे मायरा वाह, कद भरीजो और हाल ही लोगां को उदर भरे रे, हाल ही संपत्ति बटोरे रे। सज्जनों, वो है मायरो। भात भरे तो नस ज्यान को भरे, मस्ती हूँ भर रही हो जाए। अर भगवान आखिरी भर भरार काई करियो, एक छोरी जलमी, कापड़ो कापड़ो करती जलमी और पाणी फेरी नरसी जी। अनजान देश में आयोड़ा हां, कोई लोग सेठ साहूकार जाणे कोनी। अर की जीवे नी, मेल मिला रे कपड़ो लेवां, करताला दी गयो ले। आ मेल 2 मीटर कपड़ो लेयो, जरा आर कियो रे नरसी दे तिलोकी को नाथ, ओ काई मायरो भरियो, आखिरी काम तो थारी करताल ऊं सरियो। भगवान की ज्ञान की बड़ी उदारता है, सब कुछ दे करके मान भगत को देता है। बा सबरी माता भगवान ने इंतजार कर रही है। स्वामी जी महाराज कहता, कठे यान का संत गहरा उतरेड़ा, भक्ति में गहरा, भावां में गहरा, सुमरण में सूरा, भक्ति का लूरा, ज्ञान में पूरा। यान का महापुरुष हाजर में के होता कि गहरी भक्ति, जको भक्ति किसी है के तीन नौ प्रकार की भक्ति बताता, जकी प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरी रत मम कथा प्रसंगा, तीसरो दूहो है गुरु बनाने को अधिकारी। अति दो भक्तियां करने के बाद में गुरु बनाने को अधिकारी बने, गुरु धारण करने को। आयो दूहा में स्पष्ट, गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान, चौथी मम गुण गण करे कपट तज गान। सीधो ही वार करे, मैं तो उडीकां कोई आवे तो भगवान माला फेरां, कोई चेलो चेली बनण ने आवे तो दिन काई खाली जाई काई। अते थारा साथी भूल्या भटका आ ही जावे। मैं कहूँ कहीं भी गयो नमस्कार करो तो ही थाने दान, बिने गुरु के प्रणाम करबा को थाने पुण्य प्राप्त हुए कोनी। गुरु बिने माला फेरता, गुरु बिने देता दान, गुरु बिने दान हराम है रे, केव बांचो वेद पुराण। थाकी हिम्मत वेद पुराण बांचो जती, माने ठा है कोनी। जर माने तो ए चार पांच यान की साख्यां ही कहणी है, जिके हूँ लठबाजी उठ जावे थां पर। जर थे अब को भाई महाराज, जर गुरु बन जाओ, कठे जावां फिरां, आप ही बन जाओ, तो मैं तो उडीकां ही हां। आ जाओ भाई। सज्जनों, गुरु का शिष्य का संबंध बहुत विशुद्ध संबंध है सज्जनों। एक चुटकियां में कल्याण हो जातो, कोई महापुरुष मिल जाता, चुटकियां में कल्याण। भरतरी ने कोई बरस लग गया आगे, एक तीर मिर्गा के मारियो और मार एक झंझट में पचगो के बो तो के शिकारी मैं मारियो और वो के मैं मारियो। अत्यंत गोरखनाथ जी पधार गया। ओ महाराज, जाणो कोनी मैं उज्जैन रो राजा हूँ, पूरी देश रो। हाँ सा, तो काई फरमाओ, काई आई गया कि मारो कुण मारियो, इन मारो न्याय करो। भाई मैं तो हो कोनी, कुण मारियो? अबे संत कने यान की गति की नहीं कोनी, किसी धनी कने, कोई सरकार कने, कोई अदालत में जाता रहो, कोर्ट में जाता रहो, सुप्रीम कोर्ट में जाता रहो, कोई फैसलो कोनी यान को जियो संत कने। बीने भी राजी राखणू, राजा ने भी और भी शिकारी ने भी। दूसरी युक्ति निकाली, मिर्गा ने जीवतो कर दियो, के मारी जगह को है। आंख्यां उघड़ गई क्यों? मारबा तो लाखां कोनी, पूरी संसार भरियो है, पर जीवन दान देने वाला तो जीवन दाता कोई एक ही है, जो जीवन देता है, अवसर देता है, मौका देता है।